भूख लागिस रे। हाँ, ये लकेश भाई। हाँ, करन। मोला अस के भूख लागे रहा यार, लेकिन तैं रोड के 15-16 ठन ढाबा मन ला छोड़ के यहाँ काबर लाने यार? तोला काय बताओं, ए ढाबा में एक झन नौकर हे, इकू। हाँ। दुनिया भर के ला खा, ओला 100 रुपया धराए दे, बिल ला आधा कर देथे, ओकर सेठ ला पता नहीं चले। सही में? अरे कहाँ इकू? खाना है भाई। अरे भाई, कहाँ इकू? जल्दी ऑर्डर ले आ। वो जल्दी बला, जल्दी बला। भाई, करन बैठा। लागिस हे। आ यहाँ बैठा। बला यार, जल्दी लकेश। कोन ला बलाथस ते? अरे हाफ चावल और कहीं लगी सर? ओ इकू। हाँ भैया, आ गई सर। इकू कहाँ गे? इकू तो केदारनाथ जाइस हे। कहाँ जाइस हे? केदारनाथ जाइस हे टूरी मन सन। ऐसे? हव काय? तोर काय नाम हे? मोर नाम कुमार। कुमार? हव काय? ऑर्डर कोन लिही? मैं लेहूँ, काय दे रखे हँव। बता। सुन तो। हाँ। सुन ना। हाँ, बता काय? ले, चुपचाप राख। 100 रुपये? हाँ। खाना नहीं खाए, 100 पैसा अरे, दे। इकू रहा है ना, हाँ। तो 100 रुपया देवन, 2000 के हमला खाना खिलावन अउ 200 के बिल बनावन। ऐसे? पर सेठ ला पता चले नहीं देवाय। ऐसे? हाँ, तैं घला सीख, नवा नवा हस। महंगाई के जमाना हे, पेट रोजी चलाना हे ते तोला। ऑर्डर लिख, चल, फटाफट। ले बताओ, काय खाबे? दू तीन प्लेट शाही पनीर ले मंगा। हाँ। अउ नहीं, हाँ। दाल मखानी कथा तेला तीन एक प्लेट मंगा, साले ला खाबो। हाँ, और? अउ रोटी मंगा, 20-30 ठन तो रोटी ला मंगा दे लकेश भैया। हाँ। अउ तले वाला भात हे ना, फ्राई। तले भात? फ्राई वाला। हाँ। ओला मंगा, चार प्लेट मंगा ओला। हाँ, ठीक। अउ पापड़ रोटी मस्त एकदम। अरे, कुमार, वो बिल लान बे यार। हाँ भैया। कतिक के होइस? तोर बिल होइस 3500 के। 3500 के? हाँ, काय? तोला वो वाला बिल बोल रहा हूँ, काय आधा वाला? वो वाला बिल तो नहीं बन पाइस भैया, मैं कसन करूँ? सब के जोड़वा दे, तोर सेठ ला मत बता बोल रहा हूँ, काय? मैं तोला एक बात बताऊँ? काय बता, काय बात हे, बता। आज सब नौकर मन नहीं छुट्टी में हवय। मैं काय करूँ, तैं तो हस काय? मैं नौकर नोहँव ना। काय हरस फिर? मैं तो सेठ। तैं सेठ हस? हव काय? नमक हराम नहीं तो, इकू ला 100-100 रुपया देके, मोला 2-2 हजार के चूना लगास, कई घाव ले खाए रहा हूँ? चार घाव ले, चार दूनी 8000 रुपया पहले के, और आज के 3500 रुपया नहीं दे के ना, तो ट्रक ला बांध के राखहूँ, जाए ला नहीं दे, नमक हराम नहीं तो। करन। ओ करन, तैं घलाव रे, तैं घलाव। करन। हैं? तेरी।